तपधन्वने परिदे धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अधो य इहिस्तबारे अस्मन्निदेहितं शम्भवे नमः। नमस्तेऽस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्चपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्तिञ्जराय त्विषीमते पधीनां पतये नमो नमो बब्लुसाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पृष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यजगदां पतये नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः पुरोहितायस्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृतायोषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दये देवतीनां पतये नमो नमः कृष्णवेदाय यथापदे सत्त्वन नमः पार्वतीपतये हर हर महादेव। ॐ जातवेदसे सनपामसोमरादीयतो निदः दिवेदः सनः परुषदति दुर्गानि विश्वानावेव सिन्धुं दुर्दात्विग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोजनीं कर्मफले चतुष्टां दुर्गां देवीं तृणमहं प्रपद्ये सुतरसे नमः। अग्ने त्वं वारयानव्यो अस्मान् स्वस्य दुर्गान् विश्वा पूश्च पृथ्वी बहुलान पूर्वे भवादोका इदनयाय संयोः विश्वानि नो दुर्गः जातवेदस्सिन्धं दन्नापादनिधातिपर्षि अग्ने अत्रिवर्मणसा गृणानो अस्माकम्बोध्य विधातनूनां संस्कृतेन सहसा सहस्वतां मन्युरिन्द्रो मन्युरेवासा देवो मन्युरोह दावरणो जातवेदाः मन्युं विषैलते मानुषीर्याः पाहिनो मन्यो तपसा सजोषाः अभीः मन्यो तपसस्तवीयान् तपसा शत्रून् अमित्रः वृत्रः तस्यः च विश्वावशोऽन्याभरात् पुम्नः त्वं ह्यमन्यो अभिभूत्यो जातयं भूर्भामो भमातिशाः विश्वजरठनिस्सहरे विघ्नपतये नमः। ॐ विघ्नपतान्तिकाय नमः। ॐ ऊर्ध्वाय नमः। ॐ ऊर्ध्वलिङ्गाय नमः। लिङ्गाय नमः। हिरण्याय नमः। लिङ्गाय नमः। हिरण्यलिङ्गाय नमः। सुवर्णाय नमः। सोनलिङ्गाय नमः। वर्णलिङ्गाय नमः। अवलिङ्गाय नमः। दिव्याय नमः। दिव्यलिङ्गाय नमः। अग्ने नमः। अग्नलिङ्गाय नमः। वायुवे नमः। वायुलिङ्गाय नमः। जलाय नमः। जललिङ्गाय नमः। परमाय नमः। परमलिङ्गाय नमः। पृथ्व्यै नमः। पृथ्व्याय नमः। ॐ एतस्मत्सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति य नमः सूर्यनिष्ठाय नमः वसुमोदविग्रहाय नमः सावधानप्रियाय नमः स्वरमयाय नमः सात्विकाय नमः